वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ पारां डी ख़ान में कस्टम एलकारनि ते हमले जी सख़्तु लफ़्ज़नि में मुज़मत कई ایف پی آر पारां चेयरमैन شہید शहीद एलकारनि जे वारसनि लाइ पैकेज तयारु करण जी हिदायत कई वई आहे दहशतगर्दी ऐं स्मगलिंग जे ख़ात्मे ताईं जंग जारी रहंदी वज़ीराज़म जार्ण शहबाज़ शरीफ़ जो चवणु आहे बुज़ाणियुनि कारवायुनि सां हुकूमत अवाम जा हौसला कमज़ोर न थींदा अहम ख़बरनासी तव्हां सां शेयर कयूं पिया वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ पारां डीआई ख़ान में कस्टम अहिलकारनि ते हमले जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत कई वई आहे वज़ीराज़म पारां एफ बी आर चेयरमैन खे शहीद एलकारनि जे वारिसनि लाइ पैकेज तयारु करण जी हिदायत कई वई आहे दहशतगर्दी स्मगलिंग जे ख़ात्मे ताईं जंग जारी रहंदी वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ जो चवणु आहे बुज़दलाणियुनि कारवायुनि सां हुकूमत इवाम जा हौसला कमज़ोरु न थींदा